اپنی طلب پوری کرنے کے لیے تم سے چھپ کر نکاح کیا ہے، پھر یہ رونے کے ڈرامے کیوں؟ زوار شاہ نے اسے گھورا جو اس کی شدتوں سے نڈھال اپنے درد کو برداشت نہیں کر سکی اور رونا شروع کر دیا۔ زوار صاحب، مجھے جلن ہو رہی ہے، درد بھی ہے، کام نہیں ہوگا تو بیگم صاحبہ مجھے بہت ذلیل کریں گی۔ رانیہ کے معصومیت سے کہنے پہ وہ پھر سے اس کے برہنہ وجود کو اپنے قریب کر گیا۔ اچھا، میں برف کی ٹکور کر دیتا ہوں۔ وہ خاموشی سے بستر پر لیٹ گئی۔ شاہ ہاؤس کی ملازمہ تھی، پر اس کی خوبصورتی دیکھتے زوار شاہ نے اس سے خفیہ نکاح کر لیا، جس کی پہلی بیوی معذور تھی، پر 2 ماہ بعد اچانک وہ پریگننٹ ہو گئی۔ ابورشن کروا لو۔ زوار نے اس کے ہاتھ پر ہزاروں روپے رکھے تو آنکھوں میں آنسو لیے وہ ہمیشہ کے لیے شاہ ہاؤس سے مجھ سے دور رہیں۔ تو جب مجھے اپنا نہیں سکتے، میرے بچے کو اپنا نام نہیں دے سکتے، تو یہ قربت، یہ محبت، یہ سب بے معنی ہے۔ وہ خود کو کچھ سخت کہنے سے روکتے ہوئے سرد سے لہجے میں بولی تو شاہ کو پہلی بار اندازہ ہوا کہ اس کے منہ میں بھی زبان ہے، ورنہ شاہ کا کہا ایک جملہ اس کے لیے حرف آخر ہوتا تھا، اور آج جس طرح وہ اس کی مخالفت کر رہی تھی، شاہ کو اندازہ ہو گیا تھا کہ اب وہ اس کے اختیار میں آنے والی نہیں ہے۔ یا تو اسے سب کے سامنے اپنی بیوی کے طور پر قبول کرنا پڑے گا، یا پھر ایسے ہی ہمیشہ کے لیے اسے چھپ چھپ کر رانیہ سے ملاقات کرنی پڑے گی۔ وہ بہت پریشان تھا۔ ٹھیک ہے، اس بارے میں کچھ سوچتے ہیں۔ وہ اسے خود سے قریب کرتے ہوئے اس کے ہونٹوں کو اپنی دسترس میں لے گیا، جبکہ ان 2 سالوں میں پہلی بار ایسا ہوا تھا کہ اس لڑکی نے مزاحمت کی تھی۔ شاہ کو اس وقت اندازہ ہوا کہ ایک ماں اپنے بچے کے لیے کچھ بھی کر سکتی ہے، وہ جو اس کے سامنے بولتی بھی نہیں تھی۔ آج اس کے جارحانہ انداز کو دیکھ کر وہ ٹھٹکا تھا۔ تم مجھے کہہ رہی ہو کہ میں تمہارے قریب نہ ہوں؟ اسے غور سے دیکھتے ہوئے بولا۔ حاملہ ہونے کی وجہ سے اس کے چہرے کی رنگت ہی بدل گئی تھی، منہ پر ایسی چمک تھی کہ وہ خود بھی حیران رہ گیا تھا۔ وہ اسے آج سے پہلے اتنی خوبصورت نہیں لگی تھی۔ ہاں، میں روکوں گی آپ کو، جب ساری دنیا کے سامنے میرا بتا نہیں سکتے۔ چلو میرا نہ بتائیں، کم از کم اپنے بچے کو اپنا نام تو دیں۔ میں حویلی والوں کو کیا منہ دکھاؤں گی کہ یہ بچہ کس کا ہے؟ وہ بولی تو زوار نے حیران ہو کر اسے دیکھا اور اس کی مزاحمت کی پرواہ کیے بغیر اسے دسترس میں لیتے ہی اپنا حق جتانے لگا۔ وہ چاہ کر بھی مزید اس کی مخالفت نہیں کر پائی تھی اور اپنا آپ اس شخص کو سونپ دیا جو اسے دنیا کے سامنے قبول کرنے کی قابل بھی نہیں تھا۔ حالانکہ وہ برسرے اقتدار تھا، 2 بیویوں کا خیال اچھے سے رکھ سکتا تھا، مگر نہ جانے کیوں وہ اپنی خاندانی بیوی سے ڈرتا تھا جو معذور تھی۔ اس کی ٹانگیں مفلوج ہو چکی تھی، ایک حادثے نے اس کی زندگی بدل دی تھی۔ ساری رات وہ اس پر اپنا حق جتاتا رہا۔ صبح وہ کمرے سے نکلا تو دیکھا قاسم شاہ سامنے سے آ رہے تھے، مگر ان کا دھیان موبائل پر تھا۔ وہ فوراً وہاں سے ہٹ گیا، کہیں نے شک نہ ہو جائے کہ ان کا بیٹا یہاں کیا کر رہا تھا، کیونکہ گیسٹ روم میں رانیہ رہتی تھی۔ رانیہ اور کوئی نہیں، اس گھر حویلی کے سب سے وفادار ملازم کی بیٹی تھی۔ ماں باپ کے انتقال کے بعد وہ حویلی میں رہتی آئی تھی۔ جس دن سے وہ یہاں آئی تھی تب سے وہ زوار شاہ کے دل میں خاص مقام حاصل کر گئی تھی، مگر وہ دنیا کے سامنے کبھی بھی یہ اقرار نہیں کر سکتا تھا کہ وہ اس کی بیوی ہے۔ رانیہ کا باپ زوار شاہ کی جان بچاتے ہوئے اپنی جان سے ہاتھ دھو بیٹھا تھا۔ وہ دن حویلی کے لیے کسی سیاہ دن سے کم نہیں تھا جس روز زوار شاہ کے دشمنوں نے ان کی گاڑی پر حملہ کر دیا۔ الیکشن سر پر تھے، ایسے میں اس طرح کے حملے معمولی بات تھی، مگر زوار شاہ اس روز ہسپتال اپنے دوست کی عیادت کے لیے جا رہا تھا، مگر راستے ہی میں ہی یہ حادثہ ہو گیا۔ ان کے حصے کی گولی ملازم معین الدین نے اپنے سینے پہ کھائی تھی۔ وہ یہ احسان کیسے بھول سکتے تھے؟ اس لیے بھی رانیہ کو وہاں تمام ملازمین میں ایک خاص مقام حاصل تھا۔ میں آپ کو کبھی معاف نہیں کروں گی، وہ بولی اور خاموشی سے اٹھ کر باتھ روم کی طرف بڑھ گئی۔ نہا کر نیچے آئی تو زوار شاہ کے کمرے سے غزل بیگم کی آوازیں آ رہی تھی، یقیناً وہ اسے بلا رہی تھی۔ وہ جلدی سے دوپٹہ سیٹ کرتے ہوئے زوار شاہ کے کمرے کی طرف بڑھ گئی۔ جی بی بی جی، آپ نے مجھے بلایا؟ وہ بولی تو زوار شاہ سے اتنا بھی نہ ہوا کہ ایک نظر اٹھا کر اسے دیکھ سکے۔ میرے کپڑے تبدیل کروا دو، اور ہاں، آج ناشتے میں میرے لیے فریش جوس بنانا، وہ حکم دیتے ہوئے بولی تو رانیہ نے جلدی سے اسبات میں سر ہلایا اور وہاں سے جانے ہی لگی تھی جب غزل نے اسے دوبارہ آواز دی، مجھے پہلے جوس لا دو، اس کے بعد کوئی کام کرنا۔ وہ اسے حکم دیتے ہوئے زوار شاہ کی طرف متوجہ ہوئی
اور مسکراتی اسے دیکھنے لگی۔ وہ معذور تھی، بچے پیدا نہیں کر سکتی تھی، مگر پھر بھی زوار شاہ اس کے ساتھ مخلص تھا اور دوسری شادی سے بھی انکار کر چکا تھا۔ یہ سن کر غزل بہت خوش تھی۔ اسے اپنے شوہر کی وفاداری پر رشک آتا تھا۔ ان کے خاندان میں پیچھے سے 2 شادیاں کرنے کا رواج چلا آ رہا تھا، مگر زوار نے کبھی بھی اس چیز کی حامی نہیں بھری۔ اس سے بڑی بات اور اس کے لیے کیا ہو سکتی تھی؟ 5 منٹ بعد رانیہ فریش جوس بنا کر آئی تو وہ دونوں اسے دیکھ کر ہڑبڑا گئے۔ تمہیں نوک کر کے آنے کی تمیز نہیں ہے کیا؟ اچانک غزل برسی تو وہ وہیں دروازے میں کھڑی ہو کر سر جھکا گئی۔ جی وہ دروازہ کھلا ہوا تھا۔ وہ منمنائی تو زوار شاہ نے اسے غور سے دیکھا، جبکہ غزل کا بس نہیں چل رہا تھا کہ پاس پڑا ہوا لیمپ اسے دے مارے۔ اتنی مشکلوں سے تو اسے زوار کی قربت کے چند پل میسر آتے تھے، اور ایسے میں ہی یا تو موبائل بجتا تھا یا پھر ملازم دروازہ بجانے لگتے۔ وہ سخت اکتائی ہوئی تھی جب سے الیکشن کی مہم شروع ہوئی تھی۔ زوار کچھ زیادہ ہی مصروف رہنے لگا تھا۔ وہ خود تو باہر چل کر جا نہیں سکتی تھی، رانیہ ہی اس کا سارا کام سنبھالتی تھی، مگر کافی دنوں سے وہ پریشان تھی کہ زوار نے اس کے کمرے میں آنا چھوڑا ہوا تھا۔ وہ ہر بار مصروفیت کا بہانہ بناتا تھا اور غزل دل و جان سے اس پر یقین کر لیتی۔ اب دو اور جاؤ یہاں سے، غزل جوس کی طرف اشارہ کرتے ہوئے بولی تو آگے آنے ہی لگی تھی جب پانی گرے ہونے کی وجہ سے وہ لڑکھڑائی اور جوس کا گلاس غزل کے اوپر انڈیل بیٹھی۔ یہ دیکھ کر غزل کا بس نہ چلا کہ وہ اسے پھانسی پر لٹکا دے، چاہے وہ جتنی بھی غزل کی خدمت کرے، مگر غزل اس کو ہمیشہ ایسے ہی بے عزت کرتی تھی۔ شاید ایک جگہ پر رہنے کی وجہ سے وہ چڑچڑی ہو چکی تھی اور یہی وجہ زوار کو اس سے دور کر گئی۔ غزل مسلسل اسے گالیاں دے رہی تھی جبکہ وہ روتے ہوئے سر جھکائے کھڑی تھی۔ زوار خاموشی سے بیٹھا تھا، اسے رانیہ کے حق میں ایک لفظ بھی نہیں بولا۔ یہ بات رانیہ کو اندر ہی اندر کھا رہی تھی۔ وہ اسے غزل کے چیخنے چلانے کا کوئی غم نہیں تھا، مگر زوار کے اس طرح چپ رہنے پر اس کے دل پر جو چوٹ لگی تھی وہ برداشت نہیں کر پا رہی تھی۔ روتی رہی اور پھر خاموشی سے کمرے سے نکل گئی۔ اسے فیصلہ کر لیا تھا کہ وہ شاہ حویلی چھوڑ دے گی، آج ہی تو ٹوک فیصلہ کرے گی۔ میں معذرت چاہتا ہوں، غزل ایک جگہ پر رہنے کی وجہ سے بہت چڑچڑی ہو گئی ہے۔ اسے خود کو بھی سمجھ نہیں آتا کہ وہ کیا بول رہی ہے۔ تم اس کا کہا سنا برداشت کر لیا کرو۔ اچانک زوار کچن میں داخل ہوتے ہوئے بولا تو رانیہ نے بے بسی سے اسے دیکھا۔ آپ کے پاس آج کا دن ہے، فیصلہ کر کے بتا دیجیے کہ آپ میرے بچے کو اپنانے کو تیار ہیں یا پھر میں کوئی فیصلہ کروں، اور جو میں فیصلہ کروں گی یقیناً آپ کو پسند نہیں آئے گا۔ وہ سخت لہجے میں بولی تو زوار شاہ نے اس چٹانگ بھر کی لڑکی کو غصے سے گھورا۔ تم اس حویلی میں اپنی مرضی سے آئی تھی، مگر میری مرضی کے بغیر یہاں سے نہیں جا سکتی، اور جتنی جلدی ہو سکے تم یہ بات اپنے چھوٹے سے دماغ میں بٹھا لو۔ وہ اس کے سر پر ہلکی سی چپت لگاتے ہوئے بولا تو وہ فوراً دور ہٹی۔ اگر آپ فیصلہ کریں گے میں مانوں گی، اگر آپ نے فیصلہ نہیں کیا تو آپ کو میرا فیصلہ ماننا ہوگا، یا تو آپ مجھے سب کے سامنے اپنائیں۔ ٹھیک ہے، میں اپنا نہیں کہتی کہ آپ بے بس ہیں، آپ اپنی خاندانی بیوی کو نہیں چھوڑ سکتے، لیکن آپ کو میرے بچے کو اپنانا ہوگا، چاہے اسے یتیم لاوارث جو بھی سمجھ کر گود لے لیں، لیکن آپ کو اس سے اس کا حق دلوانا ہوگا۔ وہ اپنے بچے کی خاطر اتنے مضبوط لہجے میں بولی کہ زوار شاہ حیران رہ گیا۔ وہ یک دم بدل گئی تھی۔ میں نے فیصلہ کر لیا، تم اس بچے کو گرا دو گی۔ میں غزل سے کیا ہوا وعدہ نہیں توڑ سکتا، اگر اس کے ساتھ میں نے کچھ کیا تو وہ اس کا بھائی میری بہن کے ساتھ بھی وہی سب کرے گا، اور میں اپنی بہن کو دکھ نہیں دے سکتا۔ وہ اس کی آنکھوں میں آنکھیں ڈال کر دیکھتے ہوئے رعب سے بولا، لیکن آخری جملے پر وہ پگھل گیا تھا۔ ٹھیک ہے، آپ نے فیصلہ کر لیا ہے، وہ سوالیہ انداز میں بولتے ہوئے جوس دوبارہ سے گلاس میں ڈیلنے لگی تو زوار شاہ نے فوراً اس بات میں سر ہلایا۔ ٹھیک ہے پھر، جیسا آپ چاہیں، یہ کہہ کر وہ رکی نہیں بلکہ جوس لیے غزل کے کمرے کی طرف بڑھ گئی۔ سارا دن اس نے زوار شاہ کو نظر انداز کیا تھا، یہ دیکھ کر وہ تلملا کر رہ گیا تھا۔ اسے یقین نہیں آ رہا تھا کہ وہ اسے اگنور بھی کر سکتی ہے، حالانکہ وہ بھی اس سے محبت کی دعوے دار تھی۔ پھر اچانک یہ کایا کیسے پلٹ گئی؟ اسے لگا وہ رات کو رانیہ کو منا لے گا، اس لیے صبح وہ میٹنگ میں چلا گیا۔ رات کو واپس آیا تو غزل کی طبیعت ٹھیک نہیں تھی، وہ اسی لیے ہسپتال چلا گیا۔ شاہ جلدی آئے، میرے پیٹ میں بہت درد ہو رہا ہے، وہ لینڈ لائن نمبر سے شاہ کو کال کرتے ہوئے بولی، وہ جو غزل کی بیماری میں الجھا ہوا تھا۔ یہ سن کر جھنجھلا کر فون کو دیکھنے لگا۔ تم شبیر خان کو کہو تمہیں ہسپتال لے جائے گا،
یہ کہہ کر اس نے کال کٹ کر دی۔ اس وقت رانیہ نے اپنی محبت ایک طرف رکھتے ہوئے فیصلہ کر لیا کہ وہ یہاں نہیں رکے گی۔ جب نہ اس کی اہمیت ہے نہ اس کے بچے کی، پھر یہاں رہ کر شاہ کی تفریح کا سامان بننے سے اچھا تھا کہ وہ یہ حویلی ہی چھوڑ دے۔ شاہ اور غزل کے جاتے اسے خاموشی سے اپنا سامان باندھ کر رکھ دیا تھا۔ اب یہاں سے جانا تھا اور اسے یہ سوچ لیا تھا۔ آخری بار ہی بی جان سے ملنے کے بعد وہ انہیں بغیر کچھ بتائے خاموشی سے حویلی کے پچھلے دروازے سے چلی گئی اور بی بی جان کے لیے خط چھوڑ گئی جو اس نے ملازمہ شبانہ کو دیا تھا تاکہ وہ صبح انہیں پڑھ کر بتا دے کہ وہ یہاں سے جا رہی ہے۔ کہاں جا رہی ہے اس نے پتہ لکھنا مناسب نہیں سمجھا تھا۔ اب وہ شاہ کی زندگی میں کبھی نہیں لوٹنا چاہتی تھی۔ وہ لاہور چھوڑ کر کراچی آ گئی۔ یہاں کا ماحول دیکھ کر وہ دنگ رہ گئی تھی۔ وہ ایسی زندگی کیسے جیے گی؟ اسے کچھ سمجھ نہیں آ رہی تھی، مگر اسے اپنی نئی زندگی کی شروعات یہیں سے کرنی تھی۔ وہ اپنی چچا زاد بہن رمیسا کے گھر آ گئی۔ وہ خود غریب تھی، اس کے شوہر کو فالج تھا۔ وہ گھر گھر کام کر کے گزارا کرتی تھی۔ ایک اور انسان کا بوجھ کیسے برداشت کرتی؟ رانیہ نے انٹر کیا ہوا تھا۔ رمیسا جہاں کام کرتی تھی اس نے بیگم صاحبہ کو کہہ کر ان کی فیکٹری میں رانیہ کو نوکری دلوا دی۔ یوں رانیہ اپنا خرچ اٹھانے لگی۔ شروع میں تو سب ٹھیک رہا، بس رمیسا کے شوہر ابرار کا بھائی بہزاد ان کے گھر بہت آنے لگا۔ وہ آتے جاتے رانیہ کو چھیڑتا تو وہ گھبرا جاتی۔ اسی پریشانی میں دن رات گزرنے لگے۔ ایک دفعہ رمیسا نے دیکھا تو وہ پریشان ہو گئی، نہ جانے اس کی کزن کیا سوچتی ہوگی۔ یہ سوچ کر اس نے فیصلہ کر لیا تھا کہ وہ رانیہ کو یہاں سے جانے کا کہہ دے گی۔ رانیہ کو یہاں آئے ہوئے چند دن ہی گزرے تھے اور یہ سب ہونے لگا تھا۔ وہ خاصی شرمندہ تھی۔ رانیہ، میں جانتی ہوں کہ تمہارا کوئی اور سہارا نہیں، مگر اب تمہارا یہاں رہنا بھی ٹھیک نہیں ہے۔ میں جانتی ہوں کہ بہزاد لالا کیا چاہتے ہیں۔ میں تمہیں بچانا چاہتی ہوں۔ تم یہاں سے میری ایک دوست کی مین کے گھر چلی جاؤ۔ وہ نرس ہے، تمہارا اچھے سے خیال رکھے گی۔ اس کا اپنا فلیٹ ہے، تم سے کرایہ دے دینا۔ وہ اچھی لڑکی ہے، تمہارا بہت خیال رکھے گی۔ وہ اپنے دل پر پتھر رکھتے ہوئے بولی۔ رانیہ نے بالکل بھی برا نہیں منایا، بلکہ وہ خود یہی چاہتی تھی۔ وہ خوشی خوشی وہاں سے چل دی، کیونکہ وہ مزید بہزاد کا سامنا نہیں کر سکتی تھی، جو آتے جاتے اسے چھیڑتا اور ایسی نظروں سے دیکھتا کہ وہ شرم سے نظریں جھکائے رہتی۔ اس کا اس گھر میں رہنا دو بھر ہو گیا تھا، مگر جب سے وہ زینب کے ساتھ اس کے فلیٹ میں رہنے لگی تھی وہ سکون میں آ گئی تھی۔ فیکٹری میں اس نے ڈبل شفٹ شروع کر دی تھی تاکہ وہ زیادہ سے زیادہ پیسے کما سکے اور جب اس کی ڈیلیوری کا وقت ہو تو اس کے پاس ایک خطیر رقم موجود ہو۔ دوسری طرف حویلی میں اس کے جانے کے بعد کچھ خاص فرق نہیں پڑا۔ غزل کو نئی ملازمہ مل گئی۔ بی بی جان نے ایک دو دن افسوس کیا اور پھر اپنی زندگی میں مصروف ہو گئی۔ رہی بات شاہ کی تو وہ بہت بے چین تھا۔ اتنے دنوں سے اس کے آدمی رانیہ کو ڈھونڈ رہے تھے، مگر وہ ناکام ہوئے تھے۔ ابھی تک رانیہ کا پتہ نہیں چل سکا تھا، نہ جانے وہ کہاں چلی گئی تھی۔ شاہ اس سے بے حد محبت کرتا تھا، مگر وہ سب کے سامنے اسے ظاہر نہیں کر سکتا تھا۔ وہ اس کی بیوی ہے۔ آج کل وہ اتنا پریشان تھا کہ غزل بھی اس کا رویہ محسوس کر چکی تھی۔ کیا بات ہے شاہ، آج کل تم کافی پریشان دکھائی دیتے ہو، سب خیریت تو ہے؟ اپنی خاندانی وفا شوار بیوی کی اس طرح فکر کرتے ہوئے دیکھ کر زوار شاہ نے ایک نظر اس کی طرف مسکرا کر دیکھا تاکہ اسے شبہ نہ ہو کہ اس کے دماغ میں کیا چل رہا ہے۔ کچھ نہیں، بس ایسے ہی الیکشن کی وجہ سے خاصی تھکاوٹ ہو گئی ہے، وہ سر دباتے ہوئے بولا تو غزل نے آگے بڑھ کر اس کے ہاتھ تھام لیے۔ تو پھر ایسا کرتے ہیں نا، الیکشن کے بعد ہم کہیں گھومنے چلتے ہیں، وہ بولی تو زوار شاہ نے مسکرا کر اسے دیکھا۔ ٹھیک ہے بیگم صاحبہ، جیسا آپ کہیں، وہ چہرے پر زبردستی کی مسکراہٹ سجاتے ہوئے بولا تو غزل نے اس کا سر دبانا شروع کر دیا۔ وہ آنکھیں موندے آنسو روکنے لگا۔ آج شدت سے اسے رانیہ کی یاد ستائی تھی۔ اس کی بیماری میں وہ کس طرح پریشان ہو جایا کرتی تھی اور وہ مسکراتا رہتا تھا۔ اب جان بوجھ کر اسے تنگ کرتا تو وہ اور زیادہ پریشان ہو جاتی۔ ساری رات وہ اس کے سرہانے سے لگی بیٹھی رہتی تھی اور آج اس نے ملازموں کو کتنی ہی آوازیں دی تھی اور اس نے ایسی بدمزہ چائے بنائی تھی کہ پی کر اس کا سر مزید دکھنے لگا تھا۔ غزل کو وہ کچھ کہہ نہیں سکتا تھا، ورنہ اس گھر میں سب سے اچھا کھانا وہی بناتی تھی۔ وہ پریشانی سے لیٹا رہا، تبھی اس کا موبائل بجنے لگا۔ سر، وہ رانیہ کا پتہ چل گیا ہے، ملازم نے پریشانی سے کہا۔ اسے سمجھ نہیں آ رہا تھا کہ وہ رانیہ کو بیگم صاحبہ بولے یا رانیہ بولے۔ وہ اس کے ساتھ پلی بڑی تھی اور ایک ہی جگہ پر وہ کام کرتے تھے۔ آئندہ اسے بیگم صاحبہ بلانا۔
तुम्हारे मुंह से उसका नाम न सुनूं। वो खिड़की के पास आते हुए आराम से बोला। गजल ने बात सुनी सही, मगर उसे समझ नहीं आई। वो खामोशी से शाह की पोछ से तकती रही। माजरत शाह जी, गलती से मुंह से निकल गया। वो फौरन संभल कर बोला तो शाह ने मोबाइल को घूरा। 6 महीने होने वाले हैं, तुमसे एक लड़की नहीं ढूंढी गई। किस चीज की तनख्वाह ले रहे हो? वो दबे दबे गुस्से में गुर्राया तो शबीर ने कान से फोन हटाया। उसे समझ नहीं आ रही थी कि वो रानिया को कहाँ ढूंढे। बस आप मुझे एक और महीना दीजिए, इंशाल्लाह मैं इसे ढूंढ निकालूंगा, शबीर बोला और खुदा हाफिज बोले बगैर ही कॉल कट कर दी। शाह बेचैनी से बैल्कनी में आकर सिगरेट जलाने लगा। आज उसे कहीं भी सुकून नहीं मिल रहा था। यहाँ तक कि काफ़ी देर गज़ल के पास भी बैठा था, मगर उसे कुछ खास फर्क महसूस नहीं हुआ था। उल्टा गज़ल को परेशान देखकर उसे भी परेशानी हो रही थी कि बिला वजह उसके रवैये की वजह से कहीं उसे शक न हो जाए। रानिया, तबीयत कैसी है? ज़ैनब नाश्ता करके अस्पताल जाने लगी थी जब उसने रानिया का कमरे का दरवाज़ा बंद देखा। वो इतनी देर तक नहीं सोया करती थी। आज तो वो ऑफिस में नहीं गई थी। ये देख वो परेशानी में कमरे में दाखिल हुई। देखा तो वो तैयार हो रही थी। क्या बात है, आज तो बहुत खूबसूरत लग रही हो, ज़ैनब ने उसकी तारीफ करते हुए कहा तो वो झेप सी गई। यहाँ उसे रहने में ज़्यादा मसला नहीं हुआ था। ज़ैनब ने हर कदम पर उसकी रहनुमाई की थी और एक बहन की तरह उसका ख्याल रखती। यही वजह थी कि रानिया जल्दी यहाँ एडजस्ट हो गई, वरना हो सकता था कि रुमैसा के घर की तरह उसे यहाँ भी कोई ना कोई परेशानी होती। मगर अब वो मुतमईन थी। वो दरअसल मुझे कुछ शॉपिंग करनी थी। 8 महीने हो गए और डॉक्टर ने जो डेट दी है उसमें भी 10-15 दिन रहते हैं। मैं नहीं चाहती कि बाद में तुम्हें मेरी वजह से तकलीफ उठानी पड़े। रानिया ने मोहब्बत से उसका हाथ थामते हुए कहा तो ज़ैनब बुरा मना गई। अच्छा, तो तुम समझती हो कि मैं तुम पर एहसान कर रही हूँ? यानी तुम मुझे अपनी बहन नहीं समझती? वो नाराज़गी से बोली तो रानिया फौरन घबरा गई। नहीं नहीं, तुम मेरे लिए बहनों से भी बढ़ के हो। न जाने मैंने कौन सी नेकी की थी, उसके सिले में मुझे तुम मिली हो। तुम ना होती तो शायद अब तक मैं किसी प्लाजे से कूदकर जान दे चुकी होती। वो इसके हाथ पर दबाव बढ़ाते हुए बोली तो ज़ैनब मुस्कुरा दी। तुम ऐसा करो, मैं तुम्हें जाते वक्त शॉपिंग मॉल छोड़ दूंगी और मैं हाफ छुट्टी ले लूँगी, तो फिर मैं भी वहीं आ जाऊँगी। जो बाकी शॉपिंग रहती होगी वो हम मिलकर कर लेंगे, ज़ैनब ने घड़ी देखते हुए कहा तो रानिया ने फौरन अस्बात में सर हिलाया। इससे भी यही सोच रखा था कि ज़ैनब को कह देगी कि उसके साथ आ जाएगी। वो अकेली इतना सारा सामान नहीं उठा सकती थी। उसे बहुत सारी चीज़ें लेनी थी। वैसे आज शाम को मैंने अम्मा को बुलवाया ताकि मेरी गैर मौजूदगी में तुम्हारी तबीयत ख़राब हो तो वो तुम्हें अस्पताल ले आए। ज़ैनब मोहब्बत से अपनी माँ का जिक्र करते हुए बोली तो रानिया इमोशनल हो गई। उसकी माँ होती तो वो भी उसी तरह उसका ख्याल रखती जिस तरह सुनैरा बेगम ने उसका ख्याल रखा था। वो गांव से देसी घी की चीज़ें बनाकर भेजती ताकि वो अच्छी खुराक खाए और इसे बच्चा पैदा करने में कोई तकलीफ ना हो। और अब वो अपने सारे काम छोड़कर सिर्फ उसकी तीमारदारी करने के लिए यहाँ आ रही थी। रानी ने आसमान की तरफ देखा और शुक्र अदा किया। वो कितने शिकवे करती थी कि खुदा ने उसे यतीम कर दिया, मगर ज़ैनब और उसकी माँ से मिलने के बाद उसे लगा था कि उसने खुदा ने हर नेमत से नवाज दिया है। वो अब जब उसके जुड़वा बच्चे होने वाले थे वो बहुत खुश थी। फैक्ट्री में भी काम इतना मुश्किल नहीं था, सिर्फ पैकिंग का काम था, वो आसानी से कर सकती थी। घर का राशन और दूसरे इंतज़ाम ज़ैनब देखती थी, उसे काम भी नहीं करने देती थी। रानिया यहाँ बहुत सुकून से रह रही थी, मगर जब शाह की याद आती तो वो तड़प कर रह जाती। वो इन रंगीन रातों को कैसे भूल सकती थी जो इसने शाह की कुर्बत में गुजारे थे। उसका शोहर उसका महरम था, मगर न जाने क्यों वो इतना संगदिल हो गया था कि उसे भुला बैठा, और वो बच्चों को भी। अभी वो टैक्सी में बैठी थी जब ट्रैफिक जाम की वजह से टैक्सी रुक गई। सामने ही अस्पताल था जहाँ ज़ैनब काम करती थी। तुम ऐसा करो, तुम टैक्सी में चली जाना, अस्पताल सामने है, थोड़ा सा पैदल चलकर मैं पहुँच जाऊँगी। तुम खैरियत से जाओ और मुझे लोकेशन भेजती रहना। ज़ैनब उसकी ज़िंदगी के मुतालिक हर एक चीज़ जानती थी, इसलिए परेशानी से बोली कि कहीं शाह के आदमी उसे ढूंढ ना ले। वो रानिया के इस फैसले का एहतराम करती थी कि वो अब शाह के पास नहीं जाना चाहती, वगरना वो शाह को ज़रूर समझाती कि वो रानिया को अपना ले। इस लड़की को खुश देखना चाहती थी जिसने इतने सारे दुख सहे थे। भाई, और कितना टाइम लगेगा? रानिया बीपी लो होने की वजह से घबरा कर बोली तो ड्राइवर ने सामने की तरफ देखा। सड़क साफ हो रही थी। बस 10-15 मिनट और लगेंगे।
आप चाहें तो यहाँ से पैदल जा सकती हैं, बस यही कोई 5 मिनट का फासला है। ड्राइवर बोला तो रानिया ने बाहर की तरफ देखा, वहाँ बहुत ज्यादा रश था। नहीं नहीं, आप मुझे वहाँ छोड़ दीजिए, वो घबरा कर बोली। अचानक उसे सब कुछ बहुत ज्यादा अजीब लग रहा था, जैसे कोई अनहोनी होने वाली है। उसे देखो, क्या तुमने उसे कहीं देखा है? अचानक एक आदमी ड्राइवर से पूछने लगा। ड्राइवर ने आंखें फाड़ कर इस तस्वीर को देखा और एक नजर पीछे बैठी लड़की को। रानिया ये देखकर घबरा गई थी। उसने फौरन शीशे में नफी में सर हिलाया और ड्राइवर के आगे हाथ जोड़ दिए। वो समझ गया कि ये लड़की वही है। नहीं, मैंने इसे नहीं देखा, उसे झूठ बोलते हुए कहा, जबकि रानिया ने फौरन निकाब किया था। बीबी, क्या तुम इसे जानती हो? उस आदमी ने रानिया की तरफ तस्वीर बढ़ाते हुए कहा तो ड्राइवर फौरन बोल पड़ा, मेरी बीवी को परेशान क्यों कर रहे हो? एक दफा मैंने कहा है कि वो नहीं जानती। वो गुस्से से बोला तो शाह आदमी दूर जा खड़ा हुआ और एक नज़र उसे घूर कर देखा। ड्राइवर ने भी फौरन गाड़ी चला ली थी। वो किस तरह उसे लेकर दूर आ गया था। आपने मुझे उसे बताने से क्यों रोका है? और वो कौन लोग थे और आपको क्यों ढूंढ रहे थे? ड्राइवर यकदम इतने सवाल करते हुए बोला तो रानिया रोने लगी। मेरे शोहर ने खुफिया तौर पर मुझसे निकाह कर रखा है और अपने खानदान वालों को भी नहीं बताना चाहता। वो मेरे बच्चों को मार देना चाहता है ताकि किसी को इल्म ना हो सके कि उसने अपनी खानदानी बीवी को छोड़कर मुझे अपनाया है। मैं अपने बच्चे नहीं खोना चाहती। खुदा का वास्ता है भाई, किसी को मत बताना और बस मुझे घर छोड़ दे। वो रोते हुए बोली तो ड्राइवर को उस पर रहम आ गया। वो ज़ैनब को जानता था क्योंकि उसके पास ज़ैनब का नंबर था। वो अक्सर ही उसे अस्पताल छोड़ आया करता था। तुम फिक्र मत करो, आज से तुम्हें कोई परेशानी नहीं होगी, तुम्हारा भाई तुम्हारे साथ खड़ा है, वो डट कर बोला तो रानिया मुस्कुरा दी। शुक्रिया भाई, वो ये कहकर सिमट कर बैठ गई। वैसे मैंने एक बात नोट की है, वो मुस्कुराहट दबाते हुए बोली तो हाशिम ने पीछे मुड़ कर देखा। वो मुस्कुरा रही थी। कौन सी? वो नजरें चुराते हुए बोला, आप ज़ैनब को पसंद करते हैं? वो बोली तो हाशिम ने रंजीदा होकर इस बात में सर हिलाया, मगर मैं ड्राइवर हूँ और एक टैक्सी चलाता हूँ। मेरी तनख्वाह तो उसकी आधी तनख्वाह के बराबर भी नहीं है। उसमें और मुझ में ज़मीन आसमान का फ़र्क है और इसी फ़र्क ने मुझे रोक रखा है। वो चेहरे पर ज़बरदस्ती की मुस्कुराहट सजाते हुए बोला तो रानिया ने हैरान होकर उसे देखा। इन दोनों की जोड़ी खूब जचेगी। अगर मैं ये कहूँ कि ज़ैनब भी आपको पसंद करती है तो क्या आपका जवाब क्या होगा? वो बड़ी दिलचस्पी से उसकी तरफ देखते हुए बोली थी। क्या सच? वो पुरजोश होकर पीछे की तरफ मुंह करते हुए बोला तो रानिया मुस्कुरा दी। लेकिन हम दोनों में ज़मीन आसमान का फ़र्क है। वो पढ़ी लिखी बाशऊर लड़की है और मैं मैट्रिक में फ़ेल हो गया था। अब्बा के मरने के बाद इतनी जिम्मेदारियां आई कि कभी सोचा ही नहीं कि मैं भी पढ़ सकता हूँ। फिर वो जिस ऊंचे ख़ानदान से ताल्लुक़ रखती है उसका और मेरा तो कोई जोड़ ही नहीं। वो बोला तो रानिया ने हैरान होकर उसे देखा। वो एक जिम्मेदार की बेटी है। चचा ने सब कुछ हड़प लिया तो वो यूं नौकरी करने पर मजबूर है। उसका एक भाई है, वो गांव रहता है। उसकी माँ भी वहीं रहती है। उसके पास उनका केस चल रहा है, मगर फिलहाल वो इस तरह खाना बदोशों सी जिंदगी गुजारने पर मजबूर है। वो तफसील से बताते हुए बोला तो पहली बार रानिया को महसूस हुआ कि वो लड़की कितनी बड़ी जिम्मेदारी लिए इन सफाक लोगों से लड़ रही थी जो उसके अपने थे। मैं ज़ैनब से बात करूं? रानिया बोली तो वो नफ़ी में सर हिलाने लगा। अब जब बहन बोला है तो बहन बन कर दिखाऊंगी। मैं खुद ज़ैनब से बात करूंगी। वो बगैर उसके इनकार की परवाह किए फैसला कुन लहजे में बोली तो हाशिम मुस्कुरा दिया। मैं आपके साथ चलूं? वो बोला तो रानिया ने हैरान होकर देखा। आपको और कोई काम नहीं है? वो सवाल करते हुए बोली तो वो मुस्कुरा दिया। अब अपने भांजे की शॉपिंग करनी है, थोड़ा तो कुर्बानी दे सकता हूँ जब तक ज़ैनब नहीं आ जाती। वो कान खुजाते हुए बोला तो रानिया मुस्कुरा दी। अच्छा, यानी ज़ैनब का इंतज़ार है? वो इसे छेड़ते हुए मजाक करते हुए मॉल में दाखिल हुए। वो दोनों काफ़ी देर शॉपिंग करते रहे। थक हार कर वो कुछ खाने के लिए बाहर आ गए। तभी इन्हें दूर से ज़ैनब आती दिखाई दी जो खासी खुश लग रही थी। क्या हुआ, सब खैरियत तो है? रानिया उसे खुश होते हुए देखा तो वो मुस्कुरा दी। हाँ, सब ठीक है, मेरी प्रमोशन हो गई है। और वो पुरजोश होकर तालियां बजाते हुए बोली तो रानिया फौरन उसके गले से जा लगी। मुबारक हो, वो इससे हाथ मिलाते हुए बोले तो हाशिम के चेहरा बुझ सा गया। अब तो ये रिश्ता उसे खटाई में पड़ता हुआ दिखाई दे रहा था। मैं चलता हूँ, वो नजरें चुराते हुए बोला। उसने सोच लिया था कि अब वो कभी ज़ैनब से नहीं मिलेगा, ना ही उसके मुताल्लिक ऐसा कुछ सोचेगा। वो उसकी नहीं हो सकती थी। रुको, मुझे तुमसे भी एक बात करनी थी, वो बोली तो रानिया बीच में से हट गई। आओ बैठकर बात करते हैं ना। वो तीनों वहीं बैठ गए।
हाशिम काफी कंफ्यूज दिखाई दे रहा था, जबकि ज़ैनब परेशानी से इधर उधर देख रही थी। उसे समझ नहीं आ रहा था कि क्या बात करे। तुम दोनों से तो होगा नहीं, मुझे लगता है मुझे बात शुरू करनी पड़ेगी, रानिया झुंझुला कर बोली तो वो दोनों मुस्कुरा दिए। दरअसल बात यह है कि ये मेरा भाई है और ये तुमसे शादी करना चाहता है। रानिया को कुछ समझ नहीं आई तो सादा से अल्फाज में बोली तो ज़ैनब ने उसे घूर कर देखा। क्या मतलब? ये तुम्हारा भाई है, तुम मेरी बहन हो, ये तुम्हारा भाई बीच में से कहाँ से आ गया? वो नाराजगी से बोली तो रानिया मुस्कुरा दी। अच्छा तो मैं तुम दोनों की बहन हूँ, ये लो पहना दो। ज़ैनब को रानिया ने अपनी अंगूठी उतारते हुए हाशिम को दी तो नफ़ी में सर हिलाने लगा। मैं तुमसे नहीं ले सकता, मैं खुद बनवा कर ज़ैनब को दे दूंगा। वो बोला तो रानिया ने नफ़ी में सर हिलाया। खामोशी से ये अंगूठी पहना दो, वरना मुझसे बुरा कोई नहीं होगा। रानिया उन दोनों पर हुक्म चलाते हुए बोली तो वो दोनों ही मुस्कुरा दिए। वो अंगूठी उसकी माँ की थी, जो उसकी नानी ने उसकी माँ को दी थी। वो खालिस सोने की बनी हुई थी, जिसमें छोटे छोटे हीरे लगे हुए थे। वो बहुत कीमती थी, लेकिन ज़ैनब और हाशिम का एहसान उतारने के वास्ते ये अंगूठी भी उसे बहुत छोटी लगी थी। वैसे भी वो दोनों उसका ख्याल रख रहे थे और इसे और क्या चाहिए था। और बहुत जल्द फैक्ट्री में भी उसकी प्रमोशन होने वाली थी। वो बहुत खुश थी और शहर में पहचान बदल कर रह रही थी। कभी उसे कोई पहचान नहीं पाया था, वरना जवार शाह के लिए उसकी इन्फॉर्मेशन निकलवाना कोई मुश्किल काम था। यकदम उसे पेट में दर्द महसूस हुआ। वो जरा सी झुकी तो ज़ैनब को एहसास हुआ कि उसकी तबीयत ठीक नहीं। क्या हुआ, सब खैरियत है? पेट में दर्द तो नहीं हो रहा? वो घबरा कर बोली तो रानिया दर्द की शिद्दत से सही से बैठ भी नहीं पाई। हाशिम फौरन टैक्सी की तरफ भागा था। वो टैक्सी लेकर इन दोनों की तरफ आया तो ज़ैनब किसी तरह उसे पकड़कर टैक्सी में बिठाकर खुद भी अंदर आ बैठी। जल्दी करो हाशिम, इससे पहले कि देर हो जाए, वो घबरा कर बोली तो रानिया के चीखने में भी शिद्दत आ गई। वो रो रही थी और ज़ैनब को उसके आंसू अपने दिल पर गिरते हुए महसूस हो रहे थे। जल्दी चलो, वो बोली तो हाशिम ने सिग्नल्स की परवाह भी नहीं की और फौरन गाड़ी अस्पताल की तरफ मोड़ दी। 10 मिनट बाद वो अस्पताल पहुंच चुके थे। उसे इमरजेंसी में ले आया गया, जबकि ज़ैनब और हाशिम बेसब्री से उनका इंतजार करने लगे। परेशान मत हो, सब ठीक होगा, हाशिम ज़ैनब को तसल्ली देते हुए कहा तो वो भी डॉक्टर्स की टीम्स के साथ अंदर चली गई, जबकि हाशिम ज़ैनब की माँ सुमेरा बेगम को बस स्टैंड से लेने चला गया। आज उन सबकी जिंदगियां बदलने वाली थी। 2 घंटे की परेशानी के बाद लेबर रूम में बच्चों के रोने की आवाज़ गूंजी। बच्चों के रोने की आवाज़ सुनकर सुमेरा बेगम ने फौरन शुक्राने के नवाफिल अदा किए, जबकि ज़ैनब दोनों बच्चों को लेकर बाहर आई तो हाशिम ने फौरन उन्हें थाम लिया। वो दोनों बेहद खूबसूरत थे। हाशिम ने उनके कान में अजान दी तो सुमेरा बेगम ने फौरन मिठाई का डब्बा थाम लिया था। सब लोग बहुत खुश थे। रानिया की तबीयत कुछ सही नहीं थी, उसका ब्लड प्रेशर काफ़ी लो हो जाता तो कभी एकदम बढ़ जाता। डॉक्टर्स काफ़ी घबराए हुए लग रहे थे, जबकि बाहर खुशी का समा था। किसी को पता नहीं था कि रानिया की तबीयत खराब है। जैसे ही ज़ैनब रानिया से मिलने गई तो वो रानिया की कंडीशन देखकर घबरा गई। डॉक्टर्स की टीम को बुला लिया गया था। ज़ैनब ने उसे अपनी बहन के तौर पर सबसे मुतारिफ करवाया था, इसलिए वो इस पर ख़ास तवज्जो दे रहे थे। शाम को रानिया की तबीयत संभली, लेकिन डॉक्टर ने छुट्टी नहीं दी। ज़ैनब बच्चों को लेकर हाशिम के साथ घर आ गई। 2 दिन बाद जब रानिया को छुट्टी मिली तो उसकी रंगत जर्द पड़ चुकी थी। वो बहुत ज़्यादा कमज़ोर दिखाई दे रही थी। मैं तुम्हारी फैक्ट्री गई थी, मगर अब वो फैक्ट्री किसी और को बेच दी गई है। अब तुम्हारे नए मालिक आएंगे तो फैसला होगा वो किसको रखते हैं और किसको निकालते हैं। ज़ैनब ने रानिया को तफसील से बताते हुए कहा तो वो परेशानी से देखने लगी। अगर उसकी नौकरी ख़त्म हो जाती है तो वो बच्चों और अपना ख्याल कैसे रखेगी। रानिया को फिक्र लाहक हो गई तो ज़ैनब ने उसके हाथ थाम लिए। तुम्हें परेशान होने की ज़रूरत नहीं है, हम हवेली जा रहे हैं, हम केस जीत चुके हैं, अब रिहाइश का कोई मसला नहीं और तुम्हें अपने खर्चे के लिए परेशान होने की ज़रूरत नहीं। रानिया को तफसील से बताते हुए ज़ैनब मुस्कुरा दी, जबकि ये जान कर के वो केस जीत चुके हैं। रानिया ने उसे फौरन गले से लगाया था। बहुत बहुत मुबारक हो, इस बात पे मिठाई बनती है, वो अपनी तबीयत नज़रअंदाज करके बोली तो ज़ैनब मुस्कुरा दी। हाँ ज़रूर, लेकिन एक मसला है, अगले हफ्ते तुम्हें हर हाल में जाकर फैक्ट्री अपने नए बॉस की सेक्रेटरी से बात करनी होगी, ज़ैनब ने कहा तो रानिया ने इस बात में सर हिला दिया। कोई बात नहीं, मैं चली जाऊंगी, तबीयत इतनी भी ख़राब नहीं है। वो उठकर बैठती हुई बोली तो सुमेरा बेगम ने दोनों बच्चों की तरफ देखा। वो पुरसकून होकर सो रहे थे। एक की शक्ल हूबहू
رانیہ کی طرح تھی اور دوسرا اس سے بالکل ہی مختلف تھا۔ ان دونوں کو غور سے دیکھتی رہی۔ دونوں کا نام زینب نے رکھا تھا۔ کبیر کے نین نقش بہو اپنے باپ جیسے تھے، جبکہ نمیر اپنی ماں کی طرح تھا۔ کبیر اتنا روتا، تنگ کرتا۔ سمیرہ بیگم اکثر رانیہ کے ساتھ جاگتی رہتی، جبکہ نمیر سارا دن ہی سوتا رہتا تھا۔ رانیہ نے اپنے دونوں بیٹوں کو دیکھا اور انہیں سینے میں بھیج لیا۔ وہی اب اس کے زندہ رہنے کی وجہ تھے، ورنہ شاہ کے رویے نے تو اسے موت کی گھاٹی میں اتار دیا تھا۔ ایک ہفتہ کیسے گزرا پتہ ہی نہ چلا جب اسے فیکٹری کی طرف سے نیا نوٹیفیکیشن ملا۔ مجبوراً اسے فیکٹری جانا تھا۔ بچوں کو گھر پر چھوڑ کر وہ فیکٹری آئی تو کافی دیر انتظار کرنا پڑا۔ اس کی طبیعت ایسی نہیں تھی کہ وہ اتنی دیر بیٹھ سکے، مگر مجبوری تھی، وہ یہ نوکری کھونا نہیں چاہتی تھی۔ میم آپ کو سر بلا رہے ہیں، ان کے نئے باس کا خاص آدمی بولا تو وہ اٹھ کر باس کے کمرے کی طرف بڑھ گئی۔ وہ کمرے کا دروازہ نوک کرتے ہوئے اندر داخل ہوئی اور اجازت طلب کرنے کے لیے وہیں کھڑی ہو گئی۔ زوار شاہ نے اسے دیکھا تو اس بات میں سر ہلایا۔ وہ مکمل حجاب میں تھی، زوار اسے پہچان نہیں پایا تھا، لیکن زوار کو سامنے دیکھ کر وہ خوفزدہ ہو گئی تھی۔ وہ وہاں سے جانا چاہتی تھی، مگر وہ اب اندر داخل ہو چکی تھی، اس لیے واپس جانا اس کو شک کرنے کے مترادف تھا۔ وہ ایسا نہیں کر سکتی تھی۔ وہ وہیں کھڑی رہی۔ میں نے سنا آپ بول نہیں سکتی، زوار شاہ بولا تو اس نے فوراً اس بات میں سر ہلایا۔ ٹھیک ہے، آپ اس فیکٹری میں نوکری کر سکتی ہیں، مگر اس کے لیے آپ کو چند اصولوں کا خیال رکھنا ہوگا۔ اگر آپ نے چھٹی کی آپ کی تنخواہ کٹ جائے گی۔ وہ چہرے پر زبردستی مسکراہٹ لیے ہوئے بولا تو رانیہ نے آنکھیں پھاڑ کر اسے دیکھا۔ وہ یہاں کام نہیں کر سکتی تھی۔ اسے سوچ لیا کہ وہ یہاں ایک منٹ کے لیے بھی نہیں رکے گی۔ فوراً کاغذ پکڑتے ہوئے اس نے اپنے اوپر اپنا جواب لکھا۔ سوری سر، مجھے یہاں کام نہیں کرنا، یہ کہہ کر وہ جانے لگی تھی جب زوار شاہ نے اسے بلایا۔ مس نیلم بات سنیں۔ زوار شاہ کے مخاطب کرنے پر اس نے پلٹ کر دیکھا تو اپنی پوری وجاہت کے ساتھ اس کی طرف دیکھ رہا تھا۔ میں نے آپ کی تنخواہ بڑھا دی ہے۔ آپ میٹرنیٹی لیو پر ہیں، جب تک چاہیں چھٹیاں کر سکتی ہیں، مگر جب آپ واپس آئیں گی تو آپ کو ڈبل ڈیوٹی کرنی ہوگی۔ وہ بولا تو رانیہ نے اس بات میں سر ہلایا اور فوراً سے کمرے سے نکل گئی۔ وہ بہت گھبرائی ہوئی لگ رہی تھی۔ گھر واپس آئے تو سمیرہ بیگم نے اس کی پریشانی بھانپ لی۔ کیا ہوا ہے بیٹا، تمہاری طبیعت کچھ ٹھیک نہیں لگ رہی؟ وہ اس کے ماتھے پر ہاتھ رکھتے ہوئے بولی تو رانیہ نے مسکرا کر اس کی طرف دیکھا۔ کچھ نہیں آنٹی، ایسے ہی بس تھکاوٹ ہو رہی ہے، وہ بیڈ پر لیٹتے ہوئے بولی اور اپنی آنکھوں پر بازو رکھتے ہی آنسو چھپانے لگی۔ وہ کیسے اس شخص کا سامنا کر سکتی تھی؟ اس سے بے حد محبت کرتی تھی، لیکن کیسے وہ اسے اس طرح انجان بن کر رہ سکتی تھی؟ اور زوار شاہ کو دیکھ کر اسے واقعی میں حیرت ہوئی تھی کہ وہ کس قدر بدل گیا تھا۔ اس کے چہرے پر ذرا بھی اس کی جدائی کا دکھ نظر نہیں آ رہا تھا۔ یعنی وہ اس کے لیے وہی تھی جو اس کی بوا اسے کہا کرتی تھی، یعنی رکھیل۔ وہ لفظ آج بھی اس کے سینے میں کسی تیر کی طرح چبھتا تھا۔ اسے 15 دن کی مزید چھٹی مل گئی تھی۔ وہ مطمئن تھی کہ اسے مزید کچھ دنوں کے لیے زوار شاہ کا سامنا نہیں کرنا پڑے گا، اور جب وہ پیکنگ ایریا میں ہوگی تو وہ کہاں وہاں آ کر اسے دیکھے گا یا اسے پتہ چلے گا۔ 15 دنوں میں زینب اور ہاشم کا نکاح بھی تھا اور انہوں نے واپس جانا تھا۔ وہ لوگ یہ فلیٹ رانیہ کے حوالے کر کے جا رہے تھے۔ ہاشم نے نیا کاروبار شروع کر دیا تھا جو فی الحال اچھا چل رہا تھا۔ وہ دونوں خوش تھے۔ ان کو خوش دیکھ کر رانیہ کو بھی خوشی محسوس ہو رہی تھی۔ نکاح کی شاپنگ کرنا باقی تھی، ایسے میں کسی نہ کسی کو تو زینب کے ساتھ جانا تھا۔ سمیرہ بیگم چاہتی تھی کہ زینب کے ساتھ رانیہ جائے، مگر وہ بازار جانے کو تیار نہیں تھی۔ یہ خوف ہی اس کے لیے کافی تھا کہ زوار شاہ بھی اسی شہر میں موجود ہے اور اگر اسے پتہ چل گیا تو وہ اسے چھوڑے گا نہیں۔ جس طرح اس کے آدمی اسے ڈھونڈ رہے ہیں، وہ جس طرح اس کا رویہ دیکھ کر آئی ہے، وہ کنفیوز تھی کہ آخر اس کے دماغ میں کیا چل رہا ہے۔ وہ جلد از جلد اپنی رہائش بدل دینا چاہتی تھی۔ رانیہ تم چلو نا ہمارے ساتھ، زینب نے محبت سے اس کا ہاتھ تھامتے ہوئے کہا تو وہ زبردستی کی مسکراہٹ سجائے نفی میں سر ہلا گئی۔ میری طبیعت کچھ ٹھیک نہیں لگ رہی، اور پھر اگلے ہفتے سے میں نے ڈیوٹی جوائن بھی کرنی ہے۔ مجھے نہیں لگتا میں سارا دن تمہارے ساتھ بازار گھوم سکتی ہوں۔ وہ اپنی طبیعت خرابی کے باعث بولی تو زینب نے ذرا بھی اس کی بات کا برا نہ منایا۔ کوئی بات نہیں، میں اماں کو لے جاتی ہوں اور تم سنبھال لو گی نا دونوں کو، وہ دونوں بچوں کو پیار کرتے ہوئے بولی تو رانیہ مسکرا دی۔ ہاں میں سنبھال لوں گی، اس کی کمر میں شدید درد تھا۔ زینب نے اسے انجیکشن دے دیا تھا۔ دونوں بچے سو رہے تھے، وہ بھی سو گئی۔ شام ہوتے ہی اس کی آنکھ کھلی تو دیکھا بچے ابھی تک سو رہے تھے۔
दरवाजा मुसलसल बज रहा था। वो दरवाजे की तरफ आए, डोर वीवर से देखा तो सामने ज़ैनब और हाशिम सुमेरा बेगम के साथ खड़े थे। उनके हाथ में शॉपिंग बैग्स थे। उसने जल्दी से दरवाज़ा खोला तो वो सब सलाम करते हुए सोफों पे जा बैठे, जबकि वो जल्दी सबको पानी पिलाने लगी। इतनी गर्मी में शॉपिंग करना कोई आसान काम नहीं था। वो सबकी शॉपिंग देखने के बाद वो जाने ही लगी थी, जब हाशिम ने चंद सूट उसे पकड़ा दिए। ये सूट आपका है, और ये दोनों बच्चों के मुझसे ज़्यादा तो तजर्बा नहीं है, मगर मुझे जो पसंद आया वो मैं आपके लिए ले आया। वो बोला तो रानिया ने ना चाहते हुए भी सुमेरा बेगम के कहने पर वो सूट कबूल कर लिए। रात गए तक वो सब गपशप करते रहे थे। 2 दिन बाद ज़ैनब और हाशिम का निकाह था। सब बहुत खुश थे। सुमेरा बेगम ने वही छोटी सी ढोलकी रख ली थी। रात गए तक वो गाने गाते और यही टाइम निकल जाता। वो 2 दिन बहुत खुशियों भरे गुजरे थे। रानिया बहुत खुश थी। निकाह उनके फ्लैट में ही हुआ था। हाशिम अपने चंद दोस्त और माँ और बहन को लाया था, जबकि ज़ैनब की तरफ से भी ज़्यादा लोग जमा नहीं थे। उन्होंने सादगी से निकाह किया और वहीं उसकी रुखसती कर दी। रानिया ज़ैनब से गले लगकर खूब रोई। उसने रानिया का बहुत साथ दिया था। यही वजह थी उसकी रुखसती पर वो इस कदर इमोशनल हो गई। ज़ैनब के जाने के बाद रानिया के दिन रात मसरूफ गुजरने लगे। सुमेरा बेगम उसके साथ रहती और बच्चों को संभालती थी। ऐसे ही एक और हफ्ता गुजर गया। बिलाखिर वो दिन भी आन पहुंचा जब उसने ऑफिस ज्वाइन करना था। वो काफ़ी घबराई हुई लग रही थी। उसने अपना पर्दा मजीद बढ़ा दिया था। अब वो हाथों पे ग्लव्स और पाँव में सॉक्स पहनने लगी थी। यहाँ तक कि उसने नकली नज़र का चश्मा भी लगा लिया था ताकि किसी को शक ना हो कि वो रानिया है। वो फैक्ट्री में जैसे दाखिल हुई किसी से ज़ोर से टकराई, गिरने ही लगी थी जब मकाबिल समेत खड़े शख्स ने उसे अपनी बाहों के हिसार में थाम लिया। खौफ के मारे उसने नजरें मेची हुई थी, मगर जैसे एहसास हुआ कि वो गिरी नहीं है बल्कि किसी ने उसे थाम लिया, उसने फौरन आंखें खोली। सामने ज़बार शाह को देखकर वो घबरा कर दूर रही। अभी वो अजलत में कुछ बोलने ही लगी थी जब उसे याद आया उसने तो ज़बार शाह को बता रखा था कि वो गूंगी है। खुद को ज़बरदस्ती रोकते हुए वो पीछे हटी और शर्मिंदगी से वहाँ से जाने लगी जब ज़बार शाह ने उसे रोक दिया। आपकी तबीयत कैसी है? वो बोला तो रानिया ने गुस्से से मुठ्ठियाँ भींच ली और अस्पात में सर हिलाते हुए नजरें झुकाकर अंदर की तरफ बढ़ गई, जबकि उसके इस रवैये पर ज़बार शाह ने कंधे हचका कर रह गया। वो अंदर दाखिल हुई तो औरतों ने उसे घेर लिया। वो सब उससे उसके बच्चों के मुतल्लिक पूछ रही थी। जब से उसे पता चला था कि ज़बार शाह 1 हफ्ते के लिए लाहौर जा रहा है, उसकी सारी परेशानी दूर हो गई थी। अब वो आराम से यहाँ नौकरी कर सकती थी। उसने 1-2 और जगह भी इंटरव्यू दे रखा था। उम्मीद थी कि उसे जल्द ही नौकरी मिल जाएगी और ज़ैनब के इसरार पर वो आगे पढ़ाई भी शुरू करने वाली थी। शाम होती वो बस स्टैंड पर आ गई क्योंकि फासला यहाँ से फ्लैट तक का बहुत ज़्यादा था। वो टैक्सी करके नहीं जाना चाहती थी, उससे ज़्यादा पैसे लग जाते और इसे महीना गुजारने में मुश्किल हो सकती थी। वो मज़ीद ज़ैनब और उसके शोहर का एहसान नहीं ले सकती थी। अब उनका अपनी एक फैमिली बन चुकी थी, इन्हें भी तो ज़रूरत थी। वो किसी पर मज़ीद बोझ नहीं बन सकती थी। अभी वो बस स्टैंड पर खड़ी थी जब तेज़ बारिश शुरू हो गई। वो घबराई हुई लग रही थी। तभी एक सफ़ेद गाड़ी उसके पास आकर रुकी। ज़बार शाह को देखकर वो खौफ से कांपी थी। ये यहाँ क्या कर रहा था? वो वहाँ से जाने ही लगी थी जब ज़बार शाह ने उसे मुखातिब कर लिया। आप चाहें तो मैं आपको घर तक छोड़ सकता हूँ, वो बोला तो रानिया ने फ़ौरन नफ़ी में सर हिलाया। कोई बात नहीं, मैं आपको छोड़ देता हूँ। वो इसरार करते हुए उसके साथ साथ गाड़ी चलाने लगा तो वो घबरा कर उसकी गाड़ी में बैठ गई। उसे ज़बार पर बहुत गुस्सा आ रहा था कि वो सारी औरतों की इसी तरह ही ट्रीट करता है या ज़्यादा उस पर मेहरबान हो रहा था। उसे जानबूझकर अपनी बिल्डिंग से थोड़ी दूर गाड़ी रुकवा दी थी ताकि ज़बार शाह को पता न चल सके वो कहाँ रह रही है। वो घर आई तो खासी घबराई हुई लग रही थी। सुमेरा बेगम ने परेशानी से उसे देखा। जब भी फैक्ट्री जाती हो इतना परेशान होकर आती हो, वहाँ किसी ने कुछ कहा है? सुमेरा बेगम ने एक माँ की तरह उसकी फिक्र भापते हुए कहा तो वो फ़ौरन नफ़ी में सर हिला गई। ऐसे उसे काम करते हुए 6 महीने और गुजर चुके थे। उसका अक्सर ज़बार शाह से सामना होता रहता था। दिन ब दिन वो अपने पर्दे में इजाफा करती जा रही थी ताकि वो उसे पहचान न पाए। सुमेरा बेगम अपनी बहू के आखिरी महीने होने की वजह से वापस गांव चली गई थी तो वो बच्चे अच्छे से संभाल रही थी। उनकी जाने के बाद उसे बहुत मसला हुआ था। ये फ्लैट ज़ैनब उसे सस्ते दामों देने को तैयार थी। वो जल्द अज जल्द ज़ैनब का एहसान ना लेते हुए उसे खरीदना चाहती थी, इसलिए उसने लोन के लिए अप्लाई कर रखा था। उसे यकीन था ये आइडिया रिजेक्ट हो जाएगा, मगर एक उम्मीद थी कि उसका अपना घर हो
जहां वो अपने बच्चों के साथ सुकून भरी जिंदगी गुजारे। वैसे तो ज़ैनब को रानिया के वहां रहने से कोई मसला नहीं था, मगर वो खुद ही अपने बच्चों के लिए कुछ करना चाहती थी। बच्चे अब बड़े हो रहे थे, खर्चे बढ़ रहे थे। उसे एहसास था कि उसे जल्द अज जल्द ही कुछ करना होगा। पड़ोस की आंटी जुबैदा खाला से उसकी बहुत बनने लगी थी। यही वजह थी कि दिन के वक्त वो बच्चे इन्हीं के पास छोड़कर जाती और रात को आते साथ ही बच्चे अपने फ्लैट ले आती। वो अपनी ज़िंदगी से मुतमईन थी। काफ़ी दिनों से जवार शाह लाहौर गया हुआ था और यही बात उसके इतने मुतमईन होने की वजह बनी हुई थी। ज़ैनब और हाशिम से भी अक्सर आमना सामना होता रहता था। सुमेरा बेगम को भी वक्त मिलता तो वो इसके पास रहने आ जाती थी, मगर वो जल्द अज जल्द लोन का मुतालबा करना चाहती थी ताकि ये फ्लैट उसके नाम हो सके। अभी आपकी नौकरी पक्की नहीं हुई और आपने पहले ही लोन के लिए अप्लाई कर रखा है। उसके डॉक्यूमेंट्स गौर से देखते हुए बोला, क्योंकि उसे वो जाली लग रहे थे। वह जवाब देना चाहती थी। उसको देखते हुए रानिया ने कागज़ और पेन उसकी तरफ बढ़ा दिया। लिखो जो लिखना चाहती हो, वो इसे कागज़ देते हुए बोला तो वो कांपते हाथों के साथ ऊपर अपनी मजबूरी लिखने लगी। वैसे मैं तुम्हें इससे भी डबल पैसे दे सकता हूँ अगर तुम मेरा कहा मान लो। वो इसे गौर से देखते हुए बोला तो रानिया को उसकी नज़रें अपने जिस्म में चुभती हुई महसूस हुई। रानिया ने इस बात में से सर हिलाया, गौर से इसे देखा। मैं बच्चे की खातिर कॉन्ट्रैक्ट मैरिज करना चाहता हूँ। बच्चा मिलते ही मैं तुम्हें तलाक दे दूंगा और तुम्हारी मुंह मांगी रकम, अगर तुम ऐसा करती हो तो इसमें तुम्हारा ही फायदा है। तुम्हारी नौकरी भी पक्की हो जाएगी और तुम्हें इतनी रकम मिलेगी कि तुम सारी जिंदगी बैठकर खा सकती हो। जवार उसे गहरी नज़्मी निगाहों से देखते हुए कहा तो वो थोड़ा पीछे हटी। आप मुझे इस तरह की लड़की समझते हैं? वो कागज़ पर लिखते हुए दूर हटी तो जवार शाह मुस्कुराया। तुम्हें क्या लगता है कि तुम हवेली से चली जाओगे और मुझे कानों कान खबर नहीं होगी? एकदम मुस्कुराहट समेट कर गुस्सा होते हुए उसकी तरफ बढ़ा तो वो घबरा कर वहां से भागने लगी, मगर जवार शाह ने उसे कमर से पकड़कर अपने करीब करते हुए अपनी दस्तरस में लिया था। इतना तड़पाया है तुमने मुझे, तुम्हें इस चीज का हिसाब देना होगा। वो इसको अपने आप में भींचते हुए बोला। रानिया को सांस भी नहीं आ रही थी, मगर जवार उसे छोड़ने को तैयार नहीं था। वो जा बजा उस पर अपना लम्स छोड़ते हुए उसकी गुर्बत में पागल हो रहा था। छोड़े, मुझे सांस नहीं आ रही, दूर हटे। वो इसे दूर धक्का देते हुए दूर हटी तो जवार शाह ने जख्मी निगाहों से उसे देखा। जब से तुम हवेली से निकली हो मेरी तुम्हारी एक एक हरकत पर नजर है। तुम्हें क्या लगता है ज़ैनब ने तुम्हारी मदद खुद से की है? नहीं, उसकी मदद मैंने की है उसका केस हल करने में, और इसलिए ही उसने तुम्हारा इतना ख्याल रखा हुआ है। ये सुनते ही वो बेयकीनी से उसकी तरफ देखने लगी थी। इतना बड़ा धोखा! ज़ैनब उसके साथ ऐसा नहीं कर सकती। उसकी बेहतरीन दोस्त नहीं, उसकी बहन थी। वो उसे इस तरह धोखा नहीं दे सकती थी। वो नफी में सर हिलाते हुए दूर हटी। जानती हूँ मैं तुम्हारी याद में कितना तड़पा हूँ। कहाँ कहाँ नहीं ढूंढा तुम्हें। जब मिली तो मैंने फौरन तुम्हें ज़ैनब के घर शिफ्ट करवा दिया ताकि वो तुम्हारा बेहतर ख्याल कर सके। वो बोला तो आनिया को अपने पैरों से ज़मीन खिसकती महसूस हुई। ये उसके साथ क्या हो गया था? उसे क्या सोचा था और क्या हो चुका था? उसे अभी तक यकीन नहीं आ रहा था। तुम जानती थी ना कि मैं तुमसे कितनी मोहब्बत करता हूँ, फिर भी जानबूझकर तुमने मेरा ये हाल किया है। वो बेबसी से बोला तो रानिया ने पहली बार गौर से उसे देखा। वो पहले से खासा बदल चुका था। दाढ़ी बढ़ा ली थी और चेहरे की रंगत भी काफ़ी हद तक पीली पड़ चुकी थी। वो पहली बार देखने पर कई सालों से बीमार नजर आता था। उसका जिस्म कमज़ोर हो चुका था। वो नजरें फेरे खड़ी रही। अब मेरे बच्चे को मारना चाहती थी। आप चाहते हैं कि मैं इन्हें ऐसे मरता हुआ देखती रहती? वो बेबसी से रोते हुए बोली तो शाह ने 1 मिनट ज़ाया किए बिना एक बार फिर अपना हक जताते हुए उसे सीने में भेज लिया था। अब की बार तुम्हें शिकायत का मौका नहीं दूंगा, लेकिन तुमसे 1 मिनट की दूरी भी मुझसे बर्दाश्त नहीं हो सकती। वादा करो कि मुझे छोड़कर नहीं जाओगी। वो मर्द होने के बावजूद अपनी आंसुओं को रोक नहीं पाया था, जबकि उसकी हालत देखकर रानिया नाराज होकर उसे देखने लगी। अच्छा, माफ़ कर दो, गज़ल तुम्हें बहुत याद करती है और सुबह से कई कॉल्स कर चुकी है ताकि मैं कबीर और नुमैर की तस्वीर उसे भेज दूँ। वो बोला तो रानिया ने हैरान होकर उसकी तरफ देखा। गज़ल? गज़ल कैसी मान गई? वह एहतराम से उसका नाम लेते हुए बोली तो शाह ने आसूदा मुस्कुराहट लिए उसे देखा। गज़ल को कैंसर है। जब से मुझे पता चला उसे कैंसर है मैंने उसे सब बता दिया है। वो बहुत खुश है। शाह ने तफसील से बताते हुए कहा तो वो मुस्कुरा भी नहीं सकी। एक अरसे तक उसने गज़ल की बहुत खिदमत की थी। वो कभी नहीं चाहती थी उसके साथ ऐसा हो, मगर जो हो रहा था
वो उसको रोक भी नहीं सकती थी। ये फैक्ट्री लेने के शौक कब से पड़ा आपको? वो अचानक याद करते हुए बोली तो शाह मुस्कुरा दिया। मैंने ये फैक्ट्री अपनी बीवी के लिए खरीदी है ताकि वो बिला झिझक उसमें काम कर सके। वो बोला तो रानिया ने हैरान होकर देखा। ये फैक्ट्री आपने कब खरीदी? वो गुस्से से उसे घूरते हुए बोली तो शाह ने मुस्कुरा दिया। जिस दिन तुमने इस फैक्ट्री में कदम रखा था, ऐसे मुझे लगा कि मुझे ये फैक्ट्री खरीद लेनी चाहिए। वो कंधे अचकाते हुए बोला तो रानिया ना चाहते हुए भी मुस्कुरा दी। उसके इतना अरसा दूर रहने का कुछ तो फायदा हुआ था। वो कम से कम उसे कबूल करने लगा था। आपने सबको सब कुछ बता दिया? वो अचानक बोली तो शाह मुस्कुरा दिया। हाँ, सबको सब बता दिया। वो एक अदा से बाल सेट करते हुए बोला तो रानिया को समझ नहीं आई कि वो सबका सामना कैसे करेगी। वो बेख्तियार खामोश खड़ी रही। उसके दिल में एक ही वक्त में बेशुमार जज्बात जन्म ले रहे थे। नाराजी, शिकवा, मोहब्बत, खौफ सब एक दूसरे में उलझ चुके थे। जवार शाह ने आहिस्ता से उसका हाथ थामा तो उसे झटके से हाथ छुड़ाना चाहा, मगर इस बार उसे जिद नहीं की, बल्कि नरमी से उसकी तरफ देखता रहा। मैं जानता हूँ मैंने तुम्हें बहुत दुख दिए हैं, लेकिन अब मैं इन सब की तलाफी करना चाहता हूँ। तुम्हें दोबारा खोना नहीं चाहता। रानिया ने नम आंखों से उसे देखा, फिर आहिस्ता से नजरें झुका ली। मुझे वक्त चाहिए, सिर्फ इतने अल्फाज कहकर वो खामोश हो गई। जवार शाह के लिए यही बहुत था। उसने मुस्कुराकर इस बात में सर हिला दिया। जितना चाहो वक्त ले लो, लेकिन अब मैं तुम्हें अकेला नहीं छोड़ूंगा। उसी शाम वो दोनों घर पहुंचे तो गजल दरवाजे पर ही उनका इंतजार कर रही थी। रानिया को देखते ही उसने आगे बढ़कर उसे गले लगा लिया। दोनों देर तक रोती रही, जैसे बरसों के फासले आंसुओं में बह गई हूँ। मुझे माफ कर देना अगर मेरी वजह से तुम्हें कभी तकलीफ पहुंची हो, गजल धीमी आवाज में बोली। रानिया ने फौरन नफी में सर हिलाया। आपका कसूर नहीं था। कसूर तो मेरा था, वो सर झुकाकर बोली। कोई कसूर नहीं था, किस्मत हम सब के साथ अपना खेल खेलती रही। गजल ने दोनों बच्चों को अपनी बाहों में लिया और प्यार करते हुए उनकी पेशानी चूम ली। ये दोनों तो बिल्कुल शहजादे हैं। कबीर ने हस्ब आदत रोना शुरू कर दिया तो सब हंस पड़े, जबकि नुमैर सुकून से सोया हुआ था। हवेली में बरसों बाद रौनक लौट आई थी। सब लोग रानिया को देखकर खुश थे। किसी ने उसे ताना नहीं दिया, बल्कि सब ने उसका इस्तकबाल किया। आज के बाद रानिया सिर्फ इस हवेली की बहू नहीं, बल्कि इस घर की इज्जत है। अगर किसी ने भी उसे दुख पहुंचाने की कोशिश की तो सबसे पहले मेरा सामना करना पड़ेगा। उसकी बात सुनकर रानिया की आंखों में नमी आ गई। उसे पहली बार महसूस हुआ कि शायद अब वाकई सब कुछ बदल चुका है। रानिया ने दिन रात गजल की खिदमत की, यहाँ तक कि वो शाह को जबरदस्ती उसके कमरे में भेज देती ताकि गजल पुरसकून रहे। लेकिन फिर भी दिन ब दिन उसकी सेहत गिरती चली जा रही थी। एक दिन गजल की तबीयत ज्यादा खराब हो गई। डॉक्टर्स ने पूरी कोशिश की, मगर बीमारी आखिरी मरहले में पहुंच चुकी थी। गजल ने आखिरी बार रानिया का हाथ अपने हाथ में लिया। मेरे बादशाह का ख्याल रखना। ये बाहर से बहुत मजबूत लगता है, मगर अंदर से बहुत टूटा हुआ इंसान है। रानिया की आंखों से आंसू बहने लगे। ऐसा मत कहो, तुम्हें कुछ नहीं होगा। गजल हल्का सा मुस्कुराई। हर इंसान को एक दिन जाना होता है। मुझे सिर्फ ये सुकून है कि जाते जाते मैं तुम दोनों को एक साथ देख रही हूँ। कुछ लम्हों बाद गजल हमेशा के लिए खामोश हो गई। पूरा घर सोग में डूब गया। जवार शाह ने पहली बार खुद को बेबस महसूस किया। रानिया ने उसके कंधे पर हाथ रखा। जिंदगी रुकती नहीं है, हमें गजल की दुआओं के साथ आगे बढ़ना होगा। वक्त गुजरता गया। रानिया ने दोबारा फैक्ट्री संभाल ली। उसकी मेहनत और ईमानदारी की वजह से कारोबार पहले से ज्यादा तरक्की करने लगा। जवार शाह हर फैसले में उसकी राय लेता। अब उनके दरमियान हुक्म नहीं, बल्कि एहतराम था, मोहब्बत थी, एतमाद था। कबीर और नुमैर भी आहिस्ता आहिस्ता बड़े होने लगे। कबीर आज भी सबको तंग करता था, जबकि नुमैर अपनी माँ की तरह खामोश और समझदार था। बीबी जी अक्सर दोनों को देखकर कहती, अल्लाह ने तुम्हारे सारे दुख इन बच्चों की हंसी में बदल दिए हैं। एक शाम रानिया हवेली की छत पर खड़ी डूबते सूरज को देख रही थी। जवार शाह उसके पास आया। क्या सोच रही हो? वो हल्का सा मुस्कुराई। यही कि जिंदगी कितनी अजीब होती है। कभी इंसान को लगता है कि सब कुछ खत्म हो गया, और फिर अल्लाह ऐसी खुशियां दे देता है जिनका इंसान तसव्वुर भी नहीं कर सकता। जवार शाह ने आहिस्ता से उसका हाथ थाम लिया। अगर इस दिन तुम मुझे माफ न करती तो शायद मैं सारी जिंदगी खुद को कभी माफ न कर पाता। रानिया ने उसकी तरफ देखा। माफ करना आसान नहीं था, लेकिन नफरत का बोझ उठाकर जीना उससे भी ज्यादा मुश्किल था। दोनों खामोशी से आसमान की तरफ देखने लगे। डूबते सूरज की सुर्खी आहिस्ता आहिस्ता अंधेरे में बदल रही थी।
लेकिन इन दोनों की जिंदगी में एक नई सुबह तलू हो चुकी थी। बाज रिश्ते आजमाइशों से गुजर कर ही मुकम्मल होते हैं और बाज मोहब्बतें जुदाई के बाद अपनी असल पहचान पाती हैं। रानी और जवार शाह की कहानी भी नफरत से शुरू होकर एतमाद पर ख़त्म हुई, जहां आना हार गई और मोहब्बत जीत गई। और शायद यही हर खूबसूरत मोहब्बत का हकीकी अंजाम होता है। उम्रा अदा करने की नीयत से जवार शाह और रानिया मक्का मुकरमा पहुंचे तो तवाफ के बाद खाना काबा के सामने उनकी मुलाकात ज़ैनब और हाशिम से हो गई। बरसों बाद एक दूसरे को देखकर चारों की आंखें नम हो गई। ज़ैनब धीरे धीरे चलती हुई रानिया के सामने आई और उसके हाथ अपने हाथों में लेकर रोने लगी। मैं जानती हूँ मैंने तुमसे बहुत कुछ छुपाया, मैंने जो कुछ किया तुम्हारी हिफाजत के लिए किया, लेकिन फिर भी तुमसे सच न कहकर मैंने तुम्हें तकलीफ दी। अगर हो सके तो मुझे माफ़ कर दो। रानिया चंद लम्हे खामोश रही, फिर उसने ज़ैनब के आंसू साफ किए और उसे गले से लगा लिया। तुम ना होती तो शायद मैं जिंदा ना होती। मुझ पर बहुत एहसान है, मैंने तुम्हें दिल से माफ़ किया। ज़ैनब ये सुनते ही मजीद रोने लगी, जबकि हाशिम और जवार शाह भी एक दूसरे से बगलगीर हो गए। हाशिम जवार शाह का खास आदमी था, जिससे हर मोड़ पर उसकी बहुत मदद की थी। उसी दौरान हरम में मौजूद एक आलम की मौजूदगी में हाशिम और ज़ैनब का निकाह खाना काबा के सामने सादगी से हो गया। सब ने मिलकर उनके लिए दुआएं की। रानिया ने आसमान की तरफ देखकर दिल ही दिल में एक अल्लाह का शुक्र अदा किया जिस कहानी का आगाज दुख और जुदाई से हुआ था, उसका इख्तिताम इस मुकद्दस जगह पर मोहब्बत, माफ़ी और सुकून के साथ लिख दिया गया था। उसने शुक्राने के नवाफिल अदा करते हुए सर सजदे में झुका दिया। वो जितना शुक्र अदा करती कम था।